जूनझार ॻोठ گوٹھ मस्जिद مسجد ज़ाती ذاتی में میں بن मां हिकु फौत हिकु सख़्तु ज़ख़्मी फ़ाइरिंग जे नतीजे में शौकत उर्फ़ भूरल वल्द मीर ख़ान गोलियूं लग॒णु करे थधे ते फौत थी वियो जॾहिं त ॿियो भाउ गुलशेर वलद मीर ख़ान साख़्त ज़ख़्मी थी पियो ॿिन्ही खे छीपा एंबुलेंस ज़रिए शहीद अब्बासी अस्पताल मोकिलियो वियो इलाइक़े वारियुनि ऐं पुलिस मूजिब जेड़े खे ज़ाती मसइलो क़रार ॾिनो वियो आहे आख़िरी इतलाहनि ताईं दाख़िल न थी हो मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज़ एच डी डॉट कॉम